बोलेसी को काई रोक कोनती। हा। आपण हरिभक्त पारायण भीमराव महाराज माळा कुळीकर। हा, रामराव महाराज। रामराव महाराज माळा कुळीकर। हा। आणि व्यंकटी महाराज तिवटणेकर। हा। अब से काई बोलन आपण अमृतवाणी संभाळ नाके। हाव। अब आपण मज पामरासी काय थोरपण अन पायीचे वाना पायीच बरी। हा। आपण काई संभाळवाळ छा। हाव। अब ये तो मार नगरी माईर छ, ये तो से सांभळे सुंभळे छ। हा, हा। अब आपण काई चार शब्द सांभळेर छ, वंदूर सांभळ्या। हाव। करण कछ। हा। एन कछ नित्य आणि निमित्ते। हाव। निमित्ते कारण। हा। आज हमारो मामाश्री आपणे माईती चलेगो। हाव। वन 23 तारखेन देवाज्ञा वेगी। हा। आज काईतरी भाग्य छ ओरो। हा। ओरो भाग्य छ, काईतरी पुण्य छ। हा। कारण आत्री मूर्ती गोळा वेगी छ, आत्री कनाई वेनी। हाव। महाराज तम लारे बारी आये ते। तो वन पुण्य लागच। हा। महाराज के दिने, उत्तमची सरे कीर्ती मागे उरे। हाव। ओर कीर्ती रूपेती लार आत्रा उरगो छु। कारण आत्रा जमा वेगे छ। अन आपण काई बोल्या वेडी वाकडे दी शब्दे, वेडे वाकडे गाईन देवा तुझेच पवाडे। हाव। तो अबे ताणीन सारे दाडो आज अन्नदान वेगो। हा। अब नामेरो दान छ। बरोबर। अन आपण सांभळेर छ। अबे ताई मुंडेवडीती खादे, अब कानेवडीती खायेर छ आपण। हाव। तो ये मामा सारू। हा। काईतरी वेदना मांडे जू। हा। पाची पांडव वेदना मांडे। हाव। वोच प्रकार आज वोर बेटी बेटा हेताईन वेदना मांडे। हा। पंडू राजान। हा। 99 वेदना वेगे ते। वेगे ते। एक वेदना कमी पडगो। हाव। नारद मुनीन के लागो। हा। तू काई कर, एक बार भूतलेप जो। हाव। अन पंडू राजान क। हा। की म यमपुरीम छु, मन काई वेदना छेई। हा। पण जोई वेदना वेरी छ, हा, मार आंकीन सहन कोनी वेरो। हाव। अन एक वेदना करो क, म्हणजे म स्वर्गेन चलो जाऊं छु। हा। मन सहन वेनी जारी छ केताणीन, पंडू राजान जको नारद मुनी आताणीन राई दिनो, जे टाइमेन वसे प्रकार वेदना मांडे, हा, वसेच प्रकार आज वेदना वेगो। हाव। आज वेदनेरो सफल वेगो। हा। मामान पुण्येर पायरी गटागी। हाव। करताणीन आपण एक बार मामा सारू सेहन जय करेरो। हाव। सेवालाल महाराज की। जय। तोन हाक मारू सगुणा माओ वेले गजरा। अन तोन बलाऊं भरोसेरी। अन हाक मारू तू ना कोळो भरजो ए। ए बासरेरी माओ। हाव। देखो। हा। जे टाइमेन, हा, चराचर वास करेवाळ शिवशक्ती आदिमाया। हा, हा। सेवालाल महाराजोन हाक मारो। हाव। जना हाजर वेगी। हाजर वी। ए सगुणा माहुली। हाव। रजा रख मेरी माया। हा, हा। आपण बी हकाराचा। हा। ए वाघेवाळी माया। हाव। वाघे बेसना देतात, हुबरिया का आपण एक तरी? हुबरानी। मग वन हाकारूच नी। हा। मग हाकारू तू येंदून फक्त। हाव। ये वाघेवाळी छ। वाघेवाळी छे। येंदून वाघेरो कळच। कळच। ये येंदूर घर दारेमा परिवारेमा आचो जर वागी। हा। येनच कच वाघेवाळी। हाव। येनच कच वास करेवाळी। वा वा। ये वास करेवाळी छ। हा। नास करेवाळी छ। थोडी छ। थोडी छ। आता छ जको छे, घर रेगी जको हे हूँ। हा। येंदूनच कच वाघेवाळी, मग येंदूनच कच वाघेवाळी। ए या। हो। तम आचो वाघ जाव। हा। तमेन वाघेवाळी केन हाक माराच, हाक। माराच। ये वाघेवाळी छ। हा। ये मर्यामा छ। हाव। ये मेसकाई बी छ। हाव। फिसकाई बी छ ढेर। हा। येदुरकन दोई वाते छ। चेकच छ। ये असो काम करच मामा। कसो करच बाला? कधी कधी देखू छु। हा। ये धापन खाली। हा। येदुन म्हणजे दोई जोडीती बोलतो आवच। बोलता आवच। ये धापन खाली, पिली। आणि जर एखादी अचानक समजो कधी वाया वेगो। हा। छोरी रोईच कोनी। हा। अबेर कायम रोवरी कोनी कोई। रोय नी। रोवरी कोनी। हा। पण रोयन जर लागी। हा। तो कच म्हणतो? काई कच? काय या छोरी रोवरी। हा। काय या छोरी रोवरी। पण माटी पसंत कोनी हेतो काई कोई। हा। बेन हिमेती मेती नच रोई। हा। अन कळड ठट मुंडीत एखादी बिचारी चली गी। हा। वन आज केवाळी। काई केवाळी? कोनी है, वो तो धणीच मांगरी ती। चेक वाते वंदुर कन। चेक वंदुर कन छ। हावा। जेरे सारू हाऊ न व्हा। हा। जो सेवा भाई हाकारो, ए मर्यामा माऊली। हो। लजा रख मेरी माया। हा। तात्काळ अन भाया मुंडा घुबरे जावा। हा। अन जगदंबाती भाया बोलतो तो बोलो। तो, तो। ए माया। आओ। तू छी क लागो। हा। तारे शिवाय काई छे, तारे शिवाय काई छेनी। कारण से म केदिनो नी बोले सुरू काई रोक कोनती। हावा। पण काई बोल्या? आपण हरिभक्त पारायण रामराव महाराज। रामराव महाराज कळान वाते केदिनो। हा। व्यंकटी महाराज कळान वाते केदिनो। हावा। अब आतरी भली वाते को काई कळी काई तमेन या। महाराज आतरी बोलो जको। शेवटची सरे कीर्ती उरे मागे। महाराज बी हाऊच कीर्तन किदो आज दोपेरमा। एकच मुद्दा चालरो छ। एकच मुद्दा आपण। हा महाराज। याचा झाला या अट्टाहास। हा। आणि शेवटचा दिवस गोड व्हावा। आज बापूर शेवटेर दाडो मिठो हेगो। हा। जू जको मनक्यान मिठो हेन चाय। हा बा। मरे तो कोई मरे। हा। मरण आडळ छ। कोई कती, कोई कती मर जारे। हा बा। पण ये मरेन पुण्य लागच। हा। ये मरेन पुण्य लागच। अन काहीतरी पूर्वी जन्मेरो काहीतरी चावच। हा बा। करताईन मामान आज पायरी गटागी। हा। आज गटागी मामा सारू अतरा मनक्या गोळा वेगेच। हा बा। येंदुन देखन मार आखीर पारणा फिटिये। वा। तो दी शब्देर माय आपण गणनायकेन वंदन करा। वा। वर बिना गाडी चालेनी। गाडी चालेनी। गणनायका। आजो बेस मारे गाडी रे धुरे पर। सुंडेवाळा रे, आजो बेस मारे गाडी रे धुरे। गणनायका ओ, आजो बेस मारे गाडी रे धुरे। सुंडेवाळा रे, आजो बेस मारे गाडी रे धुरे। गणनायका ओ, आजो बेस मारे गाडी रे धुरे। देखो, हरिभक्त पारायण। हा। व्यंकटी महाराज। हवा। तिवटनेकर। वंदूर सामुती 51 रुपया पारितोषिक, धन्यवाद। चालू विषय सुरुवात। हा। तो महाराज, 10 वर्षेर माय आज साई। आपण कत भळे ते? धावरी तांडे। जपरे आजच छ देखो। येन कच गाणाऱ्याचा गळा आणि वाणाऱ्याचा मळा। बरोबर। आपण धुऱ्याप जर हुबरे जा तो खेतारी कुछ साथ दिये। कुछ साथ दिये। वन मेहनतच कोण लागच। हवा। वन मेहनत कोण लागच। आणि अशा मनक्यार संगत घडेन पुण्य जाय। हवा। संताचे संगती मिळो मार्गे गती, आकळावा श्रीपती येणे पंथी। रामकृष्ण वाचा भावा जीवाचा। आत्मा जो शिवाचा रामचा। हा। एक तत्व नाम दृढ धरी मना, हरीसी करुणा येईल तुझी। हरीन काहीतरी कीव आयेन चाय। हा बा। हरीन मया आयेन चाय। हा। ओस करणी लागच, करणी लागच। सुंडेवाळा रे, आजो बेस मारे गाडी रे दुरे। गणनायका ओ, आजो बेस मारे गाडी रे दुरे। देखो, अब काई हमार शिवा भी काई भूलगो, काई छगो। ए गणनायका, हा, हा। तारे बिना हाई गाडी चालेनी, गाडी जो चालेनी। ये गाडीन धकायवाळो तू छी। हा। तारकन 14 विद्या 64 कला छ। हा बा, बरोबर। तू बुद्धिरो दाता छी। हा। करताईन तोन हाक मारा, तोन हाक मारा। देखो, ये आपे ई नया जे झोका खारी छ, हा। ए माया सागरे माईती, एन परले काटेन लेजो करताणीन। हा। भगवानेर आपण विनवणी करा। हवा। तारे कन हमारे एक आत्मा आयो भगवान। हवा और। एन त्रिकाल शांती द। हवा। करताईन देवेन विनवणी करा, प्रार्थना करो। घेरो घालो, बापून का घेरो घालो। आहो। घेरो घालो, बापून काळा घेरो घालो। घेरो घालो, बापून घेरो, घेरो घालो। घालो, बापून काळा घेरो घालो। घेरो घालो, बापून काळा घेरो। घेरो घालो, बापून काळा घेरो घालो। मन दिवाले, पती मन दिवाले। घेरो घालो, बापून काळा घेरो घालो। घेरो घालो, बापून काळा घेरो घालो। घालो, बापून काळा घेरो घालो। घालो, बापून काळा घेरो घालो। कोनी बोलो बापून, कोनी बोलो बेटीन बापू, कोनी बोलो। आहो। कोनी बोलो बेटीन बापू, कोनी बोलो। बोलो बापून काळा घेरो घालो। घालो बापून काळा घेरो घालो। घेरो घालो, बापून काळा घेरो घालो। आहो। घेरो घालो, बापून काळा घेरो घालो। घेरो घालो, बापून काळा घेरो घालो। हा, हा। घेरो घालो, बापून काळा घेरो घालो। कोनी बोलो बेटीन बापू, कोनी बोलो। आहो। कोनी बोलो बेटीन बापू, कोनी बोलो। घालो, बापून काळा घेरो घालो। घेरो घालो, बापून काळा घेरो घालो। आहो। साहेबराव, साहेबराव दासू पवार, ये हमार भाई सामती 51 रुपया पारितोषिक आवत, धन्यवाद। हा। तो घेरो घालो, बापून काळा घेरो घालो। हा बा। कोनी बोलो बेटीन बापू, कोनी बोलो। हा, हा। एन कछ। काई क? काळाची आवडी पडले बा जेव्हा। हा। अन सोडविना तेव्हा माये बाप, सोडविना तेव्हा माये बाप। ये माईती कोई छोडावाळो छे, कोई छोडावाळो छेनी। घेरो घालो, बापून काळा घेरो घालो। घेरो घालो, बापून काळा घेरो घालो। घेरो घालो, बापून काळा घेरो घालो। घालो, बापून काळा घेरो घालो। रे गोठालो, मांडवा सारी रे गोठालो। आहा। रे गोठालो, मांडवा ओरो रे गोठालो। घेरो घालो, बापून काळा घेरो घालो। घालो, बापून काळा घेरो घालो। वाचेवाळ कोई छे काई रे इथे? मग फेर मारा पेन शिका केतानी शिकायच कोनी। हा। परसराम सकाराम राठोड, गंगाबाई परसराम राठोड, रावसाहेब परसराम राठोड, शोभाबाई रावसाहेब राठोड, बाबाराव परसराम राठोड, पिंकूबाई बाबाराव राठोड, विश्वनाथ बाबाराव राठोड, निवृत्ती बाबाराव राठोड, आकाश बाबाराव राठोड, इंदूर सामुती 101 रुपया। कैलासवासी गोविंद सकाराम राठोड, सुमनबाई गोविंद राठोड, लक्ष्मण शंकर पवार, रुक्मिणबाई लक्ष्मण पवार, विकास लक्ष्मण पवार, सारिका विकास पवार, विजय लक्ष्मण पवार, शीतल विजय पवार, वैभव विकास पवार, निहारिका विकास पवार, इंदूर सामुती 101 रुपया। तो देखो, 101, 101 रुपया आवछ। हा। भगवान। ओ एक हाते दिने। ओ एक हाते दिने, भगवान अनेक हाते दिने, इच्छा बाळगा। हवा। भगवान प्रार्थना करा, सद्गुरुनाथ महाराज की जय। भजन लेते ते राम राम मामान मालम छ। चक भुलागे तमारे। ये महाराज कोनी। अन महाराजेन छंद छ। कुणसी मनक्यान छंद चाये। आपणेन छंद छ नी महाराज। साटा तोडेरो। साटा तोडेरो छ, केनी, हा, कशेरो, केनी कशेरो। महाराजेन ऊच काम छ, आपणेन साटा तोडेरो काम छ। छोड दो केतोय छोडानी आपण। छोडानी, छोडानी। काई काई छंद। हा। पण ओ छंदेम काई छे। हाव। राम नाम रसेरो छंद जर पीदे, लिदे, तो मनक्या वाया जायनी, वाया जायनी। हाई रसच वेगळो छ, ये रसेन संत पिगे, हा। ये रसेन मीराबाई पीदी, सकुबाई पीदी, जनाबाई पीदी। हा। एन गोरोबा काका पीदो। हाव। तो आपण हाई रस पियेर छोड दिने। हाव, साटारोच रस पिऊ किदे। आपण साटारो रस पीदे। हाव। आजी दुसरो रस पीदे। हाव। तो वो रस, वो रसेर माई काई रस मिठो छ। हाव। अन काई रस खाटो छ तो यो रसेन छोड रे कोनी, छोड रे कोनी। जेती आपण काई करा? हा। ये भगवानेर नामेर माई जर मग्न हुये, हा, तो महाराज के भगवानेर नामेर छंद जर लागो, हावा। तो मनक्यार उदार हे शिवाय रेनी, उदार हे शिवाय रेनी। राम नाम घेता कोण वाया गेला? ऐसा कोण ऐकला? असो छ काई सांभळीन कधी? कती छे महाराज? छे। हा। करताणीन, हा, वो भगवानेर नामेम छंद लगाडा, छंद लगाडा। अब देखो महाराज, आपेन एकच टाईपेरो माईक आवजारो छ। भीमराव महाराज आतुच सरकव लागत थोडसे को। रामराव महाराज। रामराव महाराज। हा। तो देखो, बेन म काई वतरा बला छु का? छे, छे। तमेन कु वाटस? कोनी, मन काई वाटावळच बा। बाई, म बला छु काई मन कोनी? मार सगाईन 3 वर्ष लागे, 3 वर्ष। 3 वर्ष लागे। का लागे 3 वर्ष? बारक्यासो छु जेती। हा। सीता बोये आंबर वेल वेलेन पान छेई। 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 देखो, घोळन काढरो देखो। हा। ढिलो पडरो। सीता भोये आंबर वेल। हा, वेलेन पान छेई। वेलेन पान छेई। हावा। हव वेल कुणस वेणू? कुणस वेणू महाराज? फळ लागे 360, फळे अन फूल छेई। आहा। फळ लागे 360, फळे अन फूल छेई। सीता भोये आंबर वेल, वेलेन पान छेई। सीता भोये आंबर वेल, वेलेन पान छेई। हाव। फळ लागे 360। हा। फळेन फूल छेई। हावा। अब हव वा वेल देखा। हा। फळ लागे 360। हा। फळेन फूल छेई, फळेन फूल। छे। ओ माचर हरण मोर। हा। आहा। मोरेन पगे छेई। आहा। ओ माचर हरण मोर, मोरेन पग छेई। सीता भोये आंबर वेल, वेलेन पान छेई। सीता भोये आंबर वेल, वेलेन पान छेई। हाव। ओ मचरे। देखो। अब सीता भोये आंबर वेल, वेलेन पान छेई। हवा। फळ लागे 360। हा। फळेन फूल छेई। हवा। ओम चरे हरणान मोर। हा। हरणान पगे छेई, पगे। छेनी। वो वेल कुणसी हो, वेलेर पतो काढा, वेलेर पतो। काढो। ओ मा पर रामेरो रथ। आहो। रथेन निशानी छेई। ओ मा पर रामेरो रथ, रथेरी वाट छेई। सीता भोये आंबर वेल, वेलेन पान छेई। सीता भोये आंबर वेल, वेलेन पान छेई। देखो, हा। ये भजनेन सांभळताणी हा। हमारो मामा श्री परशुराम सकाराम राठोड, हा। मंजूर समिती 101 रुपया पारितोषिक आव। हवा। धन्यवाद। चालू विषय। सुरुवात। तो देखो, हा। ओम फरे रामेरो रथ। हा। रथेरी निशानी छे, रथेरी निशानी। छे। करण केर छ आपेन। हा। ए भगवान। आओ। तार रथेर निशानी छे। छेनी। तार नामेर पारावार छे। छेनी। तार नामेर अंत लागेनी करताणीन। हा। तोन हाक मारा, तोन हाक। मारा हो। तार नामे मावडी ताकद छ। हा। तार नामेती पाणीर माई भाटा तरच, भाटा। तरच हो। हाई जीवडा का तरेनी, तरच। तर जाच। पण ये जीवडान, ये जीवडार माई, हा। किंवा आपणेर माई, हा। जड जीवन कच येन। हाव। येन रकाव लागच हलको। हा। येन तुमडी समान जर रकाडे, हा। तो ई तरजाच। हाव। अन गच जर भरोभरा हेणू, हा। तो डूब जावच, डूब। जावच। पछी केती भरोभरा आयच? नी मामा। महाराज ओतरा काई कळेन को हमें? ये दह मांखार लोभ। हा, हा, हा। येती भरोभरा आयच। हा, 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 महाराज। करताणीन आपण डूब जावाचा, डूब। जावाचा ओ। कारण वो भगवानेर नामे मावडी ताकद छ। हा। ए भगवान, आओ। तारे बिना हमारो कोई छे, तारे बिना हमारो कोई छेनी। देव भक्तांचा कैवारी, येऊनी तारी वेळोवेळा, येऊनी तारी वेळो। वेळो। क्षण क्षण भगतेरी पुकार। धासन घर अवतर। सण सण भगतेरी पुकार, दासन घर। वा, वा। तरने को लीलता। वा। डुबने को। डुबने को अभिमान। वा, वा। अभिमानेती मनक्या डूब जाच। हो। अन लीलताती तर जावच, तर जावच। जेती आपण लीलता चाय, संत लीलताती वागो के। हा। लीलताती मनक्या तर जाच, करन संत पुरावा देगेच। हा। तम नरमो पोर काढो तर जावचो, तर जावच। वीरा कडक उन्हाळो रे तावडोच। वा भाई वा। वीरा कडक उन्हाळो रे तावडोच। वीरा कडक उन्हाळो रे तावडोच। वीरा, वीरा कडक उन्हाळो रे तावडोच। वीरा कडक उन्हाळो रे तावडोच। वा वा। वीरा कडक उन्हाळो रे तावडोच। वीरा कडक उन्हाळो रे तावडोच। वीरा, वीरा कडक उन्हाळो रे तावडोच। वीरा पाचे मासारो मारो बुरियाच। बोल बोल। वीरा पाचे मासारो मारो बुरियाच। वीरा कडक उन्हाळो रे तावडोच। वीरा, वीरा कडक उन्हाळो रे तावडोच। पाचे मासारो मारो बुरियाच। आहा। वीरा पाचे मासारो मारो बुरियाच। वीरा कडक उन्हाळो रे तावडोच। वीरा, वीरा कडक उन्हाळो रे तावडोच। ऊन घालू का मेलू रे सासरोच। बोल बोल। ऊन घालू का मेलू रे सासरोच। वीरा कडक उन्हाळो रे तावडोच। वीरा, वारे। वीरा कडक उन्हाळो रे तावडोच। घालू का मेलू रे सासरोच। बोल बोल। ऊन घालू का मेलू रे सासरोच। वीरा कडक उन्हाळो रे तावडोच। वीरा, वीरा कडक उन्हाळो रे तावडोच। वीरा कडक उन्हाळो रे तावडोच। वा वा। वीरा 5 मासारो मारो भुरियाच। वा वा। ऊन घालू क मेलू रे सासरोच, सासरो। छ। म भुरियान कोनी केरो, ये भुरियान केरो छु। वा, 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 वा। हाई 5 मासारो भुरिया छ, म आंगड्या हाऊच क्यो। हा। येन पाच छ। पाचेन पाच, पाचेन पाच पाच होच, 25 होच। वा, वा। आणि आजी 10 भेळे तो 35 होच। 36 तत्वाचा मूळ हरी। वा। अभी भजन रेगो वेगळी। वा। अब आपलो अर्जुन भियान घणोच पांडव पडता, घणोच तो सांभळ रो कोनी? वा, वा। आओ। वर आवडेल असं काय? तो ये 5 मासार भुरियान, हा, येन जतन करणू लाग, जतन करणू लाग। न बाई ए जय गोविंद ज्ञानी। वा वा। बाई ए जय गोविंद ज्ञानी। ए गोविंद, गोविंद ज्ञानी बाई ए। ए बाई ए गोविंद, गोविंद ज्ञानी। बाई ए वा। ए बाई ए गोविंदा गोविंदा गाणे। अन बाई ए आंगणमा तुळसी लगानी। बोल, बोल। बाई ए आंगणमा तुळसी लगानी। बाई हे गोविंदा गोविंदा गाणे। बाई हे, हे बाई हे गोविंदा गोविंदा गाणे। देखो, बाई जयंत गोविंद ज्ञानी। हा, हा। बाई आंगणेम तुळसी लगानी। वा, वा, वा। तो मीराबाई, सकुबाई, जनाबाई तुळसी लगाई। वा। तो तुळसी लगाई करन कोण संत केगे छ? केगे। आम्ही संताचे शेजार. वा, वा। आमची तुळस हिरवीगार, तुळस हिरवी गार। ना बाई ए ओ तुळसीन घालो पाणी। वा, वा। याडी ए ओ तुळसीन घालो पाणी। बाई ए गोविंदा गोविंदा गाणे। बाई ए, ए बाई ए गोविंदा गोविंदा गाणे। अन बाई ए ओ तुळसीन घालो पाणी। बोल, बोल। बाई ए ओ तुळसीन घालो पाणी। बाई ए गोविंदा गोविंदा गाणे। बाई ए, हे बाई ए गोविंदा गोविंदा गाणे। अन बाई ए ओ तुळसीन कुकू। बाई ए ओ तुळसीन कुकू। बाई ए गोविंदा गोविंदा गाणे। बाई ए, हे बाई ए गोविंदा गोविंदा गाणे। अन बाई ए हरी भजनेम कोनी चुकू। अन बाई ए हरी भजनेम कोनी चुकू। बाई ए गोविंदा गोविंदा गाणे। बाई ए, हे बाई ए गोविंदा गोविंदा गाणे। देखो, संत केगे, जेर आंगणेम तुळस। वा, वा, वा। वो तो संत शेजार, संतेरी। तो देखो, महाराज क्यो, पांडव प्रताप, गणेश चंद्र हूस सामळेरच। तो महाराज लेलदो विषय। पण जरासंधेरो जलम कु ह्यो, जलम कु? जे टाइमेन धर्मी राजा कने कृष्ण आयो। अन जे टाइमेन पूछो, आपण 22,000 राजा छड़ायर छ। वा, वा। अन बंदीर माई छ। पछ जरासंधेर वत जायर छ। हाव। जायर छ ढेर। पण धर्म पूछो, जरासंध छ कुण छ? कोण? धर्मराजा पूछो भगवानेन, मान मान रे भगवान मारी वातेन। जरासंधेरी के द रे माना कुणे। कोण रे मारोड़ा? जरासंधेरी के द रे माना कोण? कोण रे आहे वा? धर्मराजा बोलो भगवानेन, जरासंध छ कुण जको केवण लागा मना। बोल, बोल। तेती आयो रे जलमेन। जलमेन मारोड़ा। तेती आयो रे जलमेन, जलमेन आहे वा। जे टाइमेन भगवान के लागो। काई क्यो? असो जरासंध राजा छ के लागो। बलशाली छ। वा रे वा। केनी मानेवाळो छेई। हव। अतरा 22,000 राजा बंदीर माई कुंड मेलो छ। अन आपणेन वोदून छड़ाय छेई। आपण वेदन सफल हेवाळो छेई। हा। आपण वेदन पावन हेनी, पावन। हे। वो आपण यज्ञ मांडे सारू के लागो, आपण धन द्रव्य लागच। वा वा। आपण माल लागच। हाव। पछ एरे सारू आपण अंगाडी जरासंधेन मारून लागच। अन जेर बादेम यज्ञ तयार करा, यज्ञ चालू करा। न हरी रे, तारे बिना कुण मारो वाली। हरी रे, तारे बिना कुण मारो वाली। ए हरी रे, तारे बिना कुण मारो वाली। ए हरी रे, तारे बिना कुण मारो वाली। देवा रे, तारे बिना कुण मारो वाली। देवा रे, तारे बिना कुण मारो वाली। हरी रे, तारे बिना कुण मारो वाली। हरी रे, तारे बिना कुण मारो वाली। अन हरी रे, कुण करिये रखवाली। हरी रे, कुण करिये रखवाली। हरी रे, तारे बिना कुण मारो वाली। आजो, आजो। हरी रे, तारे बिना कुण मारो वाली। आहो, जे टाइमेन कृष्ण भगवान के लागो। काई क्यो? जरासंध आसो राजा छ। हा। कि मगध देशेर के लागो एक बृहद्रथ राजा र। हवा। अन ओरी के लागो दी राणी वेती। हा। अन वन के लागो बालबच्चा कोनी विये। हा। अन के लागो बालबच्चा सारू, फळपुत्रे सारू विचार करेन लागो, विचार करेन लागो। जरासंध राजा आयो कतेती। वा भाई वा। ए जरासंध राजा आयो कतेती। जरासंध राजा आयो कतेती। ए जरासंध राजा आयो कतेती। अन एक राजारी दी राणी वेती। ए राजारी दी राणी वेती। जरासंध राजा आयो कतेती। ए जरासंध राजा आयो कतेती। जे टाइमेन के लागो जरासंध राजा आसो छ। वा वा। ई बृहद्रथ राजारी के लागो दी राणी र। सुलक्षणा आणि गुण सुंदरी। वा। ये दी राणी रेताणी के लागो, वन फळ छेई, वन बेटा छेई, बेटा ज छेनी। पछ ऊ के लागो राजा तपेन चलो गो, तपेन। चले। पछ तपेन जाताणीन के लागो तप मांडो। तो तप मांडताणीन वन ऋषि परसण यो, ऋषि परसण। तू रुडी आजोनी रे सावरिया। वा भाई वा। तू रुडी आजोनी रे सावरिया। आजोनी रे सावरिया। तू रुडी आजोनी रे सावरिया। धाटो धाटो आजो रे सावरिया। बोल, बोल। तू धाटो धाटो आजो रे सावरिया। रे आजो रे सावरिया। तू धाटो धाटो आजो रे सावरिया। देखो, हा। जे टाइमेन ऋषि के लागो तप मांडो। वा वा। तप मांडो जना के लागो ऋषि परसण हुयो। अन जंगलेर माई जाताणीन एक आंबार झाड र। वा, वा, वा। झाड हेट ऋषि राजा तपेन बेठो। जना वन ऋषि परसण हुयो। अन वो आंबा परती एक आंबा पडो, आंबा ज पडो। पण हाई धर्मराजान कृष्ण भगवान वात केरो, वात केरो। जना के लागो आंबा, एक आंबा हेट पडते बराबर। हा। ऋषि आंबा लेताणी राजान दे नाखो। वा, वा, वा। जो केलागो तोन फळपुत्र व्हे जाय। वा। राजा आंबा लेलदो अन विचार किदो, विचार किदो। एक आंबा केना केना देणु हे बाई। वा भाई वा। एक आंबा केना केना देणु हे बाई। एक आंबा केना केना देणु हे बाई। एक आंबा केना केना देणु हे बाई। आंबा केना केना देणु हे बाई। एक आंबा केना केना देणु हे बाई। एक आंबा केना केना देणु हे बाई। एक आंबा केना केना देणु हे बाई। जरासंधेर जन्म कुण? भगवान केरो छ, भगवान केरो छ। पछ राजा आंबा झल्लेगो। एक आंबा केन देणु केलागो कुणसी बाईन। वा वा। बाई तो दी छ। हाव। जना आदे आदो आंबा करताणीन दोई जणी देनाको, दोई जणीन देनाको। अब आंबा देनाको अन काई दन बीत गे। वा वा। दन बीतेर बाद वो बाईन आदे आदे बाल बच्चा है, आदे आदे बाल बच्चा। अब आदे बाल बच्चा हेगे जना केनी रकाडू वाटी। कु रकाडू वाटे महाराज? असो काई छ काई? हा। तो आदे बाल बच्चा। हावा। पछ वो बाल बच्चान काईच कोनी किदे। हा। वटाताईन गामेर भार फेक्या, गामेर भार। फेक्या। गामेर भार फेक्या जना। हा। तो ओते एक जरा नामेर देवी र। वा वा। ऊ देवी, ऊ बाल बच्चा, वो फेका दिने जर बादेर माई आवाज आयो, ऊ देवी आई। हा। केलागो आवाज कशेरो छ? हा। तो बाल बच्चा लिदी अन जोडी। वा वा। जोडते बराबर बाळा तयार हेगो, बाळा तयार। हेगो। तू कुणासी याडी रो रे जरासंध? वा भाई वा। तू कुणासी याडी रो रे जरासंध? कुणासी याडी रो रे जरासंध? तू कुणासी याडी रो रे जरासंध? तू कुणासी याडी रो रे जरासंध? बोल, बोल। तू कुणासी याडी रो रे जरासंध? तू कुणासी याडी रो रे जरासंध? तू कुणासी याडी रो रे जरासंध? देवी आई। हा। अन जोड नाखी। हाव। जोड नाखी जर बादेर माई आवाज निकळो छोरारो। कसो निकळो महाराज? रोयेन लागो जना। हा। जान दिटे तो बाळा। वा। ऊ देवी लाताणीन वो बृहद्रथ राजान दिनी। वा, वा, वा। ई केलागो तारो छोरा छ, एर सांभाळ कर, सांभाळ। पछ ऊ एक बाळ हगो दी आंबारो। वा, वा। बाई राधा दो बाळ। पण प्रश्न आता असो पडगो। वा, वा। बाळा केरो समजा, बाळा केरो। समजा। पाना कुण परायो रे जरासंध? वा भाई वा। पाना कुण परायो रे जरासंध? पाना कुण परायो रे जरासंध? पाना कुण परायो रे जरासंध? ए, तू कुणासी याडी रो रे जरासंध? बोल, बोल। तू कुणासी याडी रो रे जरासंध? तू कुणासी याडी रो रे जरासंध? तू कुणासी याडी रो रे जरासंध? हाई कथा जरासंध राजार। ई जरासंध राजा ओन पाना कुण परायो, पाना कुण? परायो। महाराज किये नी आपण। पाना कुण परायो जको। तो देखो, के आपण सामळे वासच बेटे छा। वा, वा, वा। भूली भुलाई रछ, की आपणे माते माईती भार जायची रछ। वा, वा। हा, संताची विभूती जगाचा कल्याण। येरे सारू आपण म्हणून बला मेले छा, बलाज मेले छा। महाराज, आपण हनु कमी कोनी केनी समजू। वा, वा। से सारखेच छ। हाव। जना भगवान वत्ती केना अर्जुनेन, हा, भीमेन लेताणी चलोगो। महाराज क्यो वात खर छ, जाताणीन भिक्षा मांगे हो। वा, वा, वा। बामण बेटे ते, वो बामणेम चले गे, जना भिक्षा मांगे। हमेन के लागो फक्त लढाईर भिक्षा द। वा। लढाईर भिक्षा द जना, पच तम तिरुपतीर महाराज छो, एकच नामेर महाराज। राम व्यंकटीन बालाजी म्हणजे काय? कुण लाय हो तम? व्यंकटरमणा सालीम ओवळी होता, हमारो काय खरोच? गोविंदाच करो काम। गोविंदाच साहेब। गोविंदाच कार्यक्रम आहे ना। कार्यक्रम गोविंदारो। देखो, कसो मेळो। तो वो टाइमेन भीक मांग लिदो। हाव। तरी वळखो, ऊ राजा वळखो, कोई न कोई कपटीच के लागो ये। वा। जना वत वंदुरो, केरी सोबत रम के लागो तोन बातू, हमेन फक्त बातूर भिक्षा द। वा, वा, वा। काई देर छे। जना जे टाइमेन काई व्यो? हमार तिरी सोबत केरी रम के लागो, केरी सोबत। जना भीमे सोबत जरासंधेर अन भीमेर बातू चालू हेगी, बातू चालू। हे गे। अब बातूर माई कुण पडिये न पडिये महाराज कियच। हव। आपण सामळे वासच बेटे छा। वा, वा, वा। कारण भगवानेर गुण गाव, भगवानेर गुण। गाव। जेन केच याडी बाप, लाख गुनो किदे माफ। आज वेगी बापूर कुडी बळताणी राख, आज वेगी बापूर कुडी बळताणी राख। जेन केच याडी बाप, लाख गुनो किदे माफ, आज बापूर कुडी बळताणी राख, बापूर कुडी बळताणी राख। जेन केच याडी बाप, लाख गुनो किदे माफ। आता बापूर कुडी बळताणी राख, आता बापूर कुडी बळताणी राख। धन केणु मारे गोविंद बापून। बोल, बोल। काई तरी पुण्य येतो रोकन। करताणी वेगे माफ, लाख गुना किदे माफ, आता बापूर कुडी बळताणी राख, वेगे बापूर कुडी बळताणी राख। लाखो गुना किदे माफ, आता बापूर कुडी बळताणी राख, आता बापूर कुडी बळताणी राख। जेन याडी बाप कछ। लाख गुनो करे, लाख गुनो बाल बच्चा। वा, वा, वा। माफच करेवाळ छो। वा, वा, वा। वसे आज, वसो बापू चलो गो। तो आज बेट बेटान दुःख हेगो। हव। ये दुःखे माईती सुख भळाय सारू। वा, वा, वा। आबच के बापू तम, कोई कोनी के अबेसन सुख मळाव करेन। तो देखो। वा। फार अवघड छ महाराज। वा, वा, वा। कठीण छ जीवडा। हाव। येन समाळू लागच, समाळूच लागोच। सुखे साम कोई कोनी के बाबा बेसतो। तो वा। सुखे सारू प्रयत्न करू लागच। हाव। जना सुख मळच, जना सुख मळच। युद्ध चालू छ रे, युद्ध चालू छ। ए भीमा जरासंधेरो युद्ध चालू छ। वा, वा। भगवान बोली बोला जानी रा। युद्ध चालू छ रे, युद्ध चालू छ। ए जना संग भीमेरो युद्ध चालू छा। हे भगवान बोल बोल चा। अना युद्ध चालू छ रे। युद्ध चालू छा। वा रे वा। हे जना संग भीमेरो युद्ध चालू छा। हे भगवान बोल बोल चा। असो युद्ध चालरो। वा वा। युद्ध चालता चालता ओन 14 दाड हेगे, 14 दाड। हे। रीस आवरी रे देखा भीमेना। बोल, बोल। हा। चिरताणी फेकरो रे जरासंधेना। बोल, बोल। अना देव काई बोली बोले छेनी रे। युद्ध चालू छा रे, युद्ध चालू छा। आजो, आजो। जरासंध भीमेरो युद्ध चालू छा। हे भगवान काई बोलो चा। भीमेन रीस आवरी। वा वा। भीम जकोण जरासंधेन चिरन फेक देरो, चिरन फेक दिनो छा। जरासंध आजी जुट जारो, जुट जारो छा। जुट जारो। जना भगवान विचार किदो। वा वा। भीमेन खून आयो। हाव। ई केलागो जुटो जाटो छ बेटा। वा, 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 वा। ई जुटो जाटो छे ती जुटरोच केलागो। हा, हा। जना भगवान इशारो किदो। किदो, किदो। एक काडी लिदो। हाव। एक काडी लेताणी चिरो। वा, वा। एवढी काडी एवढी फेको। हा, ये हातेर काडी एवढी फेको। वा, वा, वा। हनुज भीम किदो, हनुज भीम। किदो। ना बाई मारा, मारा, मा केना आई। बोल, बोल। बाई मारा, मारा, मा केना आई। ए बाई मारा, मारा, मा केना आई। ए बाई मारा, मारा, मा केना आई। बाई मारा, मारा, मा केना आई। बोल, बोल। बाई मारा, मारा, मा केना आई। बाई मारा, मारा, मा केना आई। ए बाई मारा, मारा, मा केना आई। बोल। बाई मारा, मारा, मा केना आई। ए बाई मारा, मारा, मा केना आई। देखो, आता काई जीवडारो भरोसो छेई। छेनी। आया वैसा जाया राजा रंक फकीर। वा, वा, वा। कितना सिंहासन चढ़ बैठे। वा, वा, वा। कितने पहने जंजीर। वा, वा। आज कोई रेन आये कोनी। कोनी आये। आये जको जाणो छ। जाणो छ। करन। टाइम हेगोच महाराज। देखो, ये भजनेर सामता आरोही अनिल पवार। वा, वा। हमार भतीजो। वा। देवळ आतेरो वर सामत 101 रुपया पारितोषिक। धन्यवाद। वा, वा। धन्यवाद। हाई भजन सांभळताणी अतरू सब मराठी हेतु महाराज, अब इंग्लिश आहे। कैलासवासू जयशु किशन पवार, बरबडी तांडा, गोविंद जयसू पवार, संजय गोविंद पवार, रंजना संजय पवार, पवन संजय पवार, श्रीराम दाजी, हाँ, हाँ, श्रीराम दाजी बराबर प्रश्नेर उत्तर देरोज केन 501 रुपया सप्रेम भेट छ। जयपाल भगवान राठोड, जनाबाई जयपाल राठोड, दिव्या जयपाल राठोड, प्रशांत जयपाल राठोड, अनर्व जयपाल राठोड, शेवडी तांड्यार समिती 201 रुपया, नीलाबाई गणपत राठोड, राजू गणपत राठोड, सामकाबाई राजू राठोड, संदीप गणपत राठोड, सावित्राबाई संदीप राठोड, निवृत्ती राजू राठोड, मुक्ता राजू राठोड, वैष्णवी संदीप राठोड, महारुद्र संदीप राठोड, आशाताई शामराव पवार, येनूर सामती 120 रुपया सप्रेम भेट आवच। हाई बी छ। इंदल बाबू आडे, सकुबाई इंदल आडे, अर्जुन इंदल आडे, करण इंदल आडे, येर सामती 101 रुपया। कैलासवासी मुरली सकाराम राठोड, कैलासवासी विनायक मुरली राठोड, कौशल्याबाई मुरली राठोड, बबन मुरली राठोड, सुभाष मुरली राठोड, ओम सुभाष राठोड, नीरज सुभाष राठोड, वर्षा राहुल राठोड, मीनाबाई विजयराव पवार, बेबीबाई बबन राठोड, बेबूबाई।